ओम शांति। हाणे संकल्प करो, मां आत्मा शांति स्वरूपा। मां आत्मा सर्व गुणनि सां संपन्न, सर्व शक्ति सां संपन्न। मां आत्मा सर्व ज्ञान सां संपन्न आत्मा आहियां। ओम शांति। अॼु मिठा मिठा शिव बाबा चवनि था, मीठे मीठे ॿार बाबा असांखे चवनि था कि जीवन में असांखे कॾहिं न कॾहिं अहिड़ी परिस्थिति ईंदी आहे, अहिड़ी ॻाल्हियूं ईंदियूं आहिनि जो इंसान हिली वेंदो आहे। सम्झो अगरि कंहिंखे काॾे वञिणो हूंदो आहे, हीअं त हिलंदो ई आहे, लेकिन अॼुकल्ह आहे न माण्हुनि खे, अॼु ॾिसो माण्हू खे अगरि काॾे वञिणो हुजे ऐं समय खां 2-3 घंटा पोइ उथे, सम्झो कंहिंजी ट्रेन आहे न, कंहिंजी ट्रेन आहे, उहो अहिड़े समय ते उथियो जीअं ट्रेन पहुची न सघंदो आहे हुते, त भई अख खोलंदो, टाइम ॾिसंदो, हाल फ़िलहाल त माण्हू खे लॻंदो न, अरे हेॾो टाइम थी वियो, ट्रेन निकिरी वई, है न। त ईअं थींदो आहे न कॾहिं कॾहिं, ईअं ई ट्रेन चाहे घर में कुझु अहिड़ो हुजे या कोई हुजे, ॾिसो माण्हू हीअं बि हिली वेंदा आहिनि। त हिन सां असां छा सिखूं? छो जो अॼुकल्ह न हार्ट अटैक ॾाढा था अचनि, नंढे नंढे ॿारनि खे बि हार्ट अटैक थो अचे, है न। नर्सरी LKG में ॿार पढ़ण वारा, छो जो अॼु नंढी उमिरि में माण्हू ॿारनि खे स्कूल में मोकिलनि था, पोइ एग्ज़ाम हिकु शब्द ॾिसो आहे केॾो नंढो, लेकिन इहे सभिनि खे टेंशन करे वेठो, नंढे नंढे ॿारनि खे बि ड्रिजाए वेठो। टीचर माण्हू त सोचदो टीचर खे छा आहे, लेकिन टीचर बि सोचदी न, मां हेॾे ॿारनि खे पढ़ायां थी, रिज़ल्ट सुठो न हूंदो त मूंखे पैसा न मिलंदा, है न। माउ पीउ त सोचदा, हा भई रिज़ल्ट सुठो हुजणो खपे, एग्ज़ाम आहे एग्ज़ाम आहे, पर तव्हां ॾिसो अॼु ॿार अगरि तव्हांजो एग्ज़ाम ॾेई आया हूंदा, अॼु ई तव्हां उनखे उन किताब मां वापसि कुझु पुछो, ॾाढा घटि माण्हू तव्हांखे पूरी किताब ॿुधाए सघंदा, छो जो हीअ ईअं ई थींदो आहे। भई अॼु सुबुह ताईं त ॿार दिमाग़ में सभु कुझु यादि कयूं, हा हिन में इहे लिखिणो आहे, जंहिं समय लिखी वठंदो आहे, पेपर थी वियो, बसि भुलिजी वियो, पोइ छॾे ॾींदो आहे, पोइ हुन खां पोइ मार्क्स ईंदा आहिनि, हा भई हिन में इहे मार्क्स आया। हुन खां अगरि पुछो कि हिन सब्जेक्ट जो छा सिलेबस हुयो, छा पढ़ियो, छा आयो, ॾाढा घटि ॿार तव्हांखे ॿुधाए सघंदा। ऐं हुन खां पोइ अॻियां अॼु ॿारु काॾे वञे थो त ॿारु रिज़ल्ट थोरी ॾेखारींदो, ॾिस मुंहिंजा एतिरा मार्क्स आया आहिनि। हुन समय त हुनखे केतिरो यादि आहे, केतिरो हुन ॻाल्हि खे ॿुधाए थो सघे, बिना मोबाइल ॾिसे, बिना किताब में ॾिसी, उहो थींदो आहे न, भई ॿार जे दिमाग़ में केतिरो यादि आहे। त इहो दुनिया में माण्हू इहो ॾिसंदा रिज़ल्ट में केतिरो मार्क्स आया, भई हिन में एतिरा मार्क्स आया आहिनि, पर अगरि हुन ई ॿार खां हुन ई सब्जेक्ट जो या हुन ई क्लास जो कोई क्वेश्चन पुछे, अगरि उहो न ॿुधाए पाए, त सोचो अॼु माण्हू नंढी नंढी ॻाल्हियुनि जी टाइम, हाणे ॾिसो हिन समय एग्ज़ाम हले थो, मतिलबु नंढे नंढे ॿारनि खे बि हार्ट अटैक थो अचे, छो जो माउ पीउ एॾो प्रेशर थो विझे। हाणे नर्सरी क्लास वारो ॿारनि खे बि एग्ज़ाम छा आहे, भई एग्ज़ाम जो रिज़ल्ट कहिड़े कम जो ईंदो? ज़्यादा से ज़्यादा माण्हू ॾिसंदा आहिनि 10वीं क्लास जो ऐं 12वीं क्लास जो, पर रिज़ल्ट सां कुझु थोरी थींदो आहे, है न। हीअं त टीचर पूरे साल भर में ई हिकु ॿार खे भई साल में हर महीने हिकु चेक करे, भई हिननि खे हर हफ़्ते चेक करे, भई हिननि हफ़्ते में केतिरो पढ़ियो, हुन ॿार खां ओरली पुछे,
चलो लिखित में हुन अनुसार परफॉर्मेंस ॾियूं न असां। छो जी इहे शब्द चइण में न माण्हू ॾिसो ॿारनि में बि केॾी टेंशन आहे अॼु, त अॼु थोरो सो बि स्ट्रेस कंहिंखे बि सहन नथो थिए। अॼु माण्हू खे 4 बजे अगरि काॾे वञिणो आहे, अगरि ॾाढो ई ज़रूरी आहे, उन ॾाढनि ॼणनि खे टाइम ॾेई रखियो अथई, हुनजी निंड खुली 5 बजे, त हुनजी हालति छा हूंदी आहे? कहिड़ो माण्हू हिलंदो रहंदो आहे, ड्रिजंदो रहंदो आहे। ऐं अगरि के वॾे ऑफिसर उन्हनि खे टाइम ॾिनो हुजे ॾाढी मुश्किल सां, ऐं उहो न टाइम अॻियां थी वियो त बि केॾो हिलंदो आहे, है न? त बि केॾो हिलंदो आहे, केॾो मूंझंदो आहे, केॾो डपु थी वेंदो आहे माण्हू खे। अॼु डॉक्टर अगरि टाइम ॾिनई, उहो डॉक्टर चए तव्हां हीअं टाइम वरितो, हीअं न, माण्हू हुन में हिली वेंदा आहिनि, ड्रिजी वेंदा आहिनि। वॾो ऑफिसर हीअं थो चए त इहे केरु ईअं अहमियत थो ॾिए। ॾिसो रिगार्ड रिस्पेक्ट रखणु अलॻि ॻाल्हि थींदी आहे, पर असांखे अहिड़ो बि ड्रिजणो न आहे, ड्रिजाइणो न आहे कि माण्हुनि खे हार्ट अटैक ई अची वञे, माण्हुनि जी स्थिति हिली वञे। उहो बि पाप आहे न, उहो बि पाप आहे। त बाबा अॼु असांखे चवनि था कि जीवन में असांखे सदा इहे यादि रखिणो आहे कि असांखे हिलणो न आहे। भई ठीकु आहे, एग्ज़ाम आहे त आहे, ठीकु आहे, भई हिन टाइम में वञिणो हुयो, उहो ठीकु आहे। असांखे इहे बि मतिलबु इहे बि ध्यानु खिचाईंदा आहिनि भई हिननि में केतिरी सिंसियरिटी आहे, केतिरो टाइम जो अहमियत ॾींदा आहिनि, केतिरो रिस्पॉन्सिबिलिटी आहे, हिननि खे ज़िम्मेवारी सम्झनि था। हा भई आयो, अगरि न आहे चलो उहो लेट बि उथियो, आयो न आयो, हुन ॻाल्हि खे असां केतिरो नंढो करे सघंदा आहियूं उहो करो। छो जो हिन समय असांखे कोई ॻाल्हि खे वॾो करे किथे प्रेशर न विझणो, किथे बि न, है न? अॼु घर में मायूं कमु करणु अचनि थियूं, उन्हनि खे केॾो बि चओ, उहो पंहिंजो कमु करे हली वेंदियूं, अधु पोचो लॻाईंदियूं, अधु न लॻाईंदियूं, ईअं कंदियूं। भई ॾिसो अॼु घर में कंहिंजो मूड ठीकु न आहे त मां बि त चईंदी अॼु डस्टिंग कई न कई, चलो ठीकु आहे, अॼु रोटी ठाती या कोकी पचाए ॾिनी, अॼु नथो पुॼे। त हर हिक जो हाल अॼु ईअं ई आहे। त असांखे कॾहिं बि कंहिंखे प्रेशर न ॾियणो आहे। चाहे माण्हू सोचे थो भई नंढे ॿारनि खे कमु छा आहे, पढ़ो, पर पढ़ाई बि सम्झ में त अचे, उहो इंट्रस्ट त अचे। अॼु महात्मा गांधी अलाए छा यादि करण लाइ ॾींदा रहंदा आहिनि। भई अलाए सालो पुराणो, हा भई इहो प्लेयर हुयो, हीअ एक्टर पुराणी हुई, हाणे इहे छा आहे, हिन में छा कमु? भई जनरल नॉलेज बि अॼु जे ज़माने में जो जनरल चीज़ूं आहिनि, असांखे उहा नॉलेज में हुजे त सम्झ में अचे न, है न? भई अॼु माउ पीउ ॿुधाईंदो छा तव्हांजो परदादा ईअं हुयो, परदादी ईअं हुई? कोई ॿुधाईंदो अॼुकल्ह जो माउ पीउ? पंहिंजे ॾाॾे ॾाॾी जे लाइ ई न ॿुधाईंदो आहे, हुननि खे एतिरो टाइम ई न हूंदो, है न? अॼु ॿार पंहिंजे माउ पीउ खे ई नथा ॾिसनि, उहो पंहिंजे हिसाब सां हलनि था। उहो महात्मा गांधी छा कई, हुन छा कई, इहे सभु छा थियो, हीअ प्लेयर हुयो, उहो प्लेयर हुयो, फालतू जी ॻाल्हियूं। उहो माण्हुनि खे, ॿारनि खे बि यादि था कराइनि। भई कम जी ॻाल्हियूं जेकी ज़रूरत आहिनि, अॼु ॿार अगरि घणी उमिरि जो आहे, उमिरि जे हिसाब सां किताबियूं ठहनि ताकी उहा हुनखे सम्झी करे हुनजी डेली लाइफ में जो कम में ईंदो उहो ई पढ़े, उहो ई सिखी करे हले, त भई होशियार बि थिए न, है न? अॼु कोई पुछंदो छा भई महात्मा गांधी किथे जनमु वरितई, छा कई छा न? अॼु माण्हू खे पंहिंजो ई उहो ई नथो सम्झ में अचे, सभु छा पुराणियूं ॻाल्हियूं था ॿुधाइनि। अॼु जी लेटेस्ट रिगार्ड रिस्पेक्ट रखणु अलॻि ॻाल्हि आहे, ठीकु आहे, वियो उहो हुनजो कई महात्मा गांधी अंग्रेज़नि खां त तव्हांखे छुड़ाई, पर त अञा बि त अंग्रेज़नि जी चीज़ुनि जो अञा बि स्कूलनि में अंग्रेज़ी हले थी। घर में ॻाल्हाइनि था सिंधी, पंजाबी, मराठी, गुजराती, ऐं पढ़ाइनि था अंग्रेज़ी। केॾी मुश्किलात थींदी आहे। हाणे घर में माण्हू हिंदी शब्द यूज़ थो करे ऐं हुनखे तव्हां पढ़ायो था अंग्रेज़ी, उहे अंग्रेज़ी वर्ड जॾहिं घर में बि यूज़ करे तॾहिं त हुनखे सम्झ में अचे न। त केॾी डिफ़िकल्ट आहे, मतिलबु पढ़ाई लिखाई छा आहे, ईअं ई हले थो माण्हू अंध में। बसि अंग्रेज़नि सां आज़ादी थी, उहो ॾींहुं मल्हाए छॾियो, हुन माण्हू खे यादि करनि था,
लेकिन हिते माण्हुनि खे क्रोध खां ई आज़ादी नथी मिले। हिते माण्हुनि खे विदेश जी चीजुनि ॾिसी करे ई उहो एॾो, माण्हुनि खे अगरि के विदेश जी कपिड़ा पाता त बसि हुननि जो त सर ई एॾो मथे थी वेंदो आहे कि बसि पुछो ई न, कि असां विदेश मां आयल उहे चीजुनि खे पातो, अरे इहे विदेश सां आया आहिनि। त इहा छा आज़ादी ॾियारे? मेन आज़ादी त आहे न माण्हुनि खे विकार बुराइनि सां आज़ादी मिले। त बाबा चवनि था हीअं न भई हा टीचर चवनि थियूं फलानो चए थो त हुन पंहिंजी सम्झ अनुसार जीवन जियो। भई तव्हांखे कंहिं चयो भई भॻवानु असांजे अंदरि आहे, हा असांजे अंदरि आहे, तव्हां पुछी सघो न अगरि असांजे अंदरि आहे त असां मथे वारे खे छो था सॾु करूं? कंहिंखे हिमत आहे? है न, जेका ग्रंथ शास्त्र तव्हांखे पढ़ाइनि था, चवनि था न भॻवानु सर्वव्यापी आहे, कण कण में आहे। तव्हां हे पुछी सघंदा आहियो कि पोइ असां मथे कंहिंखे यादि था करूं, मथां वारो कंहिंखे सॾु था करूं? कोई पुछी ॾिसे, हिमत ई न आहे। टीचर ख़ुदि उल्टा सुल्टा शब्द चईंदी, अलाए छा पढ़ाए करे हली हुई, ॿारु थोरो बि पुछंदुसि त चईंदी तोखे एतिरी बि सम्झ कोन थी। अरे न आहे तॾहिं त स्कूल पढ़णु अचूं था, है न। टीचर सां कोई माण्हू पुछी नथो सघे, कोई टीचर खे चए नथो, टीचर चए थी स्टूपिड बास्टेड अलाए छा छा। ऐं अगरि ॿार यूज़ करनि त कंप्लेन करे छॾंदी, कोई ॿार जी हिमत आहे चए? टीचर बि त चए थी ईअं। त असांखे जेसि ताईं मनुष्य ख़ुदि पंहिंजी सम्झ अनुसार उथंदो न, तेसि ताईं माण्हू उन्हनि खे ईअं ई बेवकूफ़ ठाहिनि था। केॾा गुरू संत सन्यासी ग्रंथ शास्त्र तव्हांखे पागल ठाहे वेठा आहिनि। चवनि था भॻवानु कण कण में आहे, तव्हां चओ था हा कण कण में आहे। पोइ ईअं छो था चओ कि मथे आहे? पोइ अञा ईअं छो था चओ चारो तरफ़ लॻाया फेरा त बि तुझसां दूर रहिया? उन्हनि खां पुछो न। पोइ असां जॾहिं असांजे अंदरि आहे त टिकाणे मंदरु छो वञूं? एॾा मूर्तियूं छो ठाहे रखी अथव? जॾहिं तव्हांजे अंदरि ई भॻवानु आहे त एॾी मूर्तियुनि खे सनानु कराइण जो फ़ाइदो छा? असांजे अंदरि भॻवानु आहे ऐं असां वञी करे गंगा सनानु छो करूं? केरु त उथे, केरु त सम्झे, बसि सभु डिॼी वेठा आहिनि। टीचर खे बि कोई त चए कि रिज़ल्ट में मार्क्स सां थोरी थींदो, हुनखे त कुझु अचे ई नथो, हुनजे मार्क्स आया था, हुनखे इंटेलिजेंट था सम्झो। इंटेलिजेंट डफर कुझु बि न थींदो आहे, हिते सिर्फ़ु सम्झ आहे। कोई थोरी माण्हू इहे थोरी ॾिसंदा भई ॿारु कोई हर जॻह पंहिंजो रिज़ल्ट खणी थोरी घुमंदो कि मुंहिंजा ॾिस एतिरा मार्क्स आया। उहो त हुननि जे चाल चलन व्यवहार सां पतो लॻी वेंदो आहे, बोल चाल सां पतो लॻी वेंदो आहे कि ॿारु केतिरो पढ़ाई में होशियारु आहे। अगरि जेको पढ़ाई ऐं लिखाई हिननि में हूंदो त हुननि जे दिमाग़ में उहे ई ॻाल्हियूं हलंदियूं रहंदियूं आहिनि। उहो हर ॻाल्हि खे हुन सां रिलेट कंदा रहंदा, है न। अॼु माण्हू ग्रंथ शास्त्र तव्हांखे चवनि था भई दुख सुख भॻवानु ई ॾिए थो, त तव्हां पुछी सघंदा आहियो न अगरि दुख सुख भॻवानु ॾिए थो त असां भॻवान खे दुख हरता सुख करता छो चईंदा आहियूं? पोइ त चऊं दुख करता सुख करता, दुख हरता आहे ई न, दुख बि ॾियण वारो आहे सुख बि ॾियण वारो। बसि चई सघंदा आहियो न भॻवान खे कमु न आहे छा जो दुख बि ॾिए थो सुख बि ॾिए थो? ईअं कोई कंदो? पहिरियों तव्हांखे खॾे में फिटी कंदो, पोइ तव्हांखे कढंदो। चईंदव न तोखे कि भई तूं मूंखे फिटी छो कई जो कढें थो? ख़ुदि जो बि टाइम वेस्ट कई, मुंहिंजो बि टाइम वेस्ट कई, ॿियो मूंखे चोट ॿियो लॻी वई। त इहे सभु ॻाल्हियूं जेसि ताईं इंसानु सम्झंदो न, तेसि ताईं ॿुधू जो ॿुधू ई रहंदो, तेसि ताईं हुनखे माण्हू ईअं ई हलाईंदा रहंदा, है न। अॼु ॾिसो दुनिया में केॾो माण्हू हिक ॿिए खे उल्टी सिल्टी ॻाल्हियुनि में ई ॿंधी वेठो आहे, मतिलबु फसाए वेठो। छा चवनि था छा करनि था कुझु बि सम्झ में न आहे, बसि देखा देखी में हलनि था, पोइ डिॼनि था, पोइ चईंदा हार्ट अटैक अची वियो। हाणे नंढे नंढे ॿारनि खे माण्हू सुबुह सुबुह जो सनानु कराए, हीअं त माण्हू वञे कोई, है न। हीअं त एतिरा घंटा बुख में रही ॾेखारियो, हीअं त माण्हू एतिरा घंटा वेही करे ॾेखारे। अॼुकल्ह जे ज़माने अनुसार इहे सभु ठीकु न आहे, त थोरो पंहिंजे ॿारनि ते बि ध्यानु ॾियो।
सॼो ॾींहुं उन्हनि खे प्रेशर में न विझो। कैरियर कैरियर, पढ़ाई पढ़ाई, है न। एॾा माण्हू पढ़ाई लिखाई करे कैरियर कैरियर करे केॾा त माण्हू भटकनि था। नौकिरी धंधो त आहे न, त पढ़ाई लिखाई चलो ठीकु आहे, करनि था, दिमाग़ उन्हनि जो उन्हनि में थोरो बहुत लॻल रहंदो, पर प्रेशर न विझो। कंहिंखे बि प्रेशर विझण जो समय न आहे हाणे, चाहे ॿारनि खे, चाहे घर में नंढे वॾनि खे बि। जो जीअं आहे हुन में ख़ुशि रहो, संतुष्ट रहो। जंहिंजे जो भाग्य में आहे उहो उनखे मिलंदो। अगरि तव्हां ॿियनि जे भाग्य जो छीने करे खाईंदव त बि ख़ुशि न रहंदव। दुनिया में माण्हू इहे ई त करनि था, सोचनि था हिन वटि आहे मूं वटि न आहे। अॼु घर में ॿ भाउ भेण आहिनि, हिकु भाउ जे अगरि नसीब में कुझु आहे, ॿिए भाउ जे नसीब में न आहे, अगरि उहो छीने करे बि खाईंदो त बि उनखे सुख न मिलंदो, त बि उनखे तृप्ति न थींदी, त बि उनखे लॻंदो जीअं अतृप्ति आहे, मूंखे ॿियो बि कुझु खपे। न एॾो छीना झपटी, एॾो माण्हू कॉम्पिटिशन, जीअं त बसि भॼे ई भॼे थो। लेकिन भॼण में बि भई हिकु टारगेट हूंदो आहे जीवन में, कि असांखे छा करिणो आहे, छा खपे असांखे, उहो कुझु आहे। बसि माण्हू भॼे ई भॼे थो, भॼे ई भॼे थो, छा करिणो आहे, छा करिणो आहे। अॼु 10 ॼणनि सां फ़ोननि ते ॻाल्हाईंदा त 10 ॻाल्हियूं हूंदियूं, भई कोई छा कंदो, कोई छा कंदो, कोई छा कंदो। हाणे इंसानु चईंदो मां बि हीअं करां, हीअं करां, हीअं करां, पर पंहिंजे जीवन में जो स्थिति आहे, जो परिस्थिति आहे, हुनखे ॾिसी करे करो न, है न। अॼु तव्हांजी घर गृहस्थी में तव्हांजे शरीर कीअं आहे, तव्हांजी उमिरि छा आहे, तव्हांजे घर में तव्हांखे केतिरी ज़िम्मेवारी आहे, तव्हां वटि केतिरो धन संपत्ति आहे, हुन अनुसार अगरि तव्हां कर्म कंदव त तव्हांजो बि भलो, ॿियनि जो बि भलो, है न। ऐं अगरि तव्हां चईंदव कि न हीअं बि हीअं थी करे, हीअं बि हीअं थी करे, हिन जो ॿारु हीअं थो करे, हिन जी नुंहुं हीअं थी करे, हिन जी ससु हीअं थी करे, मां बि हीअं करां, मुंहिंजी नुंहुं बि हीअं करे, मुंहिंजो ॿारु बि हीअं करे, त तव्हां कॾहिं बि पंहिंजे जीवन में ख़ुशि रहंदव ई न, है न। अॼु ग्लास में कोई, हाणे ग्लास कंहिंजे लाइ हूंदो आहे, पीअण लाइ हूंदो आहे। मजबूरी में चलो हुन में दाल भरे फुल्को हथ में खणी खाओ, या दाल चांवर विझी करे खाओ, मजबूरी। पर शोभदो कंहिंमें, शोभदो भई गिलास में पाणी पियो, या चांहि पियो, या कोल्ड ड्रिंक पियो। गिलास में कोई थोड़ी रोटी खाए बि आहे, मजबूरी में खाओ, उहो अलॻि ॻाल्हि आहे। त उहो ई हर हिकु आत्मा जी पंहिंजी पंहिंजी विशेषता आहे, पंहिंजो पंहिंजो जीवन आहे, पंहिंजा पंहिंजा कर्म आहिनि। ॾिसो पंहिंजो माण्हू पंहिंजो घर ठाहिण लाइ छा न कंदो आहे, पंहिंजे संबंधनि खे, घर गृहस्थी में हर हिकु पंहिंजे पाण, हर हिक जे स्वभाव संस्कार खे सम्झी करे हले। ॿिए खे ॾिसण जो टाइम कीअं मिलंदो आहे इंसान खे, ॿिए खे ॾिसण जो टाइम ई न मिलणो खपे। अंतर्मुखी ठही करे ख़ुदि खे ई ॾिसंदा रहो कि भई मुंहिंजो अहिड़ी कहिड़ी आदत आहे जो मां चेंज करां, हिननि सभिनि सां सेट थी करे हलां, है न। ॿियनि सां परिवर्तन न चाहियो। अॼु अगरि कंहिंजी नुंहुं छा बि आहे, कंहिंजो ॿारु कीअं बि आहे, लेकिन तव्हां सोचो मुंहिंजे ॿार जो इहे नेचर आहे, अगरि हुनजी सम्झो कि हुनजो ज़िद करण जो नेचर आहे, त हीअं सोचो कि हिन जो त नेचर आहे, इहे त जॾहिं चेंज करे करे, लेकिन मां कीअं पंहिंजो नेचर चेंज करां जो मां हिन सां एडजस्ट थी करे हलां, ताकी मां गुस्सो बि न करां, रोयां बि न, चिल्लायां बि न, मारांसि बि न, ऐं मां हिन ॿार सां इंजॉय बि करे सघां। ईअं सोचो। ईअं अगरि तव्हां सोचंदव त तव्हांखे ॿिए जे ॿार खे ॾिसण जो टाइम ई न मिलंदो। भई तव्हांजी नुंहुं कहिड़ी बि आहे, हिन जो नेचर जो बि आहे, लेकिन हिन सां मां एडजस्ट थी करे कीअं हलां, उहो हुते झुकणो बि पवंदो, मरणो बि पवंदो, है न। लेकिन भले ई नुंहुं सोचे कि इहा मुंहिंजे अॻियां झुकी वई आहे, लेकिन उहो झुकण न आहे, उहो नम्रता आहे, निर्मानता आहे, है न। जीअं पेड़ में जॾहिं फ्रूट लॻंदो आहे त उहो झुकी वेंदो आहे न, जीअं अंब जो पेड़ में हाणे अंब लॻंदा त उहो झुकी वेंदो,
त ईअं ई अगरि असां में नम्रता निर्माणता जो गुण हूंदो त असां चलो नुंहुं कहिड़ी बि आहे लेकिन मूंखे हिन सां एडजस्ट, हा ग़लति कम में असांखे एडजस्ट न थियणो आहे। सम्झो उहो सॼो ॾींहुं बिज़ी आहे फ़ोननि में, त असां बि सोचूं असां 10 बार माण्हू उन्हनि सां ॻाल्हाइण वञे, जॾहिं ॾिसो फ़ोननि ते बिज़ी, त कई माण्हुनि खे सुठो न लॻंदो, कई चिड़ कंदा, कई छा कंदा। चलो इहे त करे थी, लेकिन मां हिन सां कीअं एडजस्ट थी करे हलां जो मूंखे हिन जी आदत बुरी बि न लॻे, ऐं मां हिन सां गॾु चलो खिली, जॾहिं बि फ्री आहे चलो तॾहिं साथ में ऐं ईअं में, जीअं असांखे पतो ई न आहे की हुन में जीअं कोई अंजान तव्हांजे पड़ोसी अगरि सॼो ॾींहुं फ़ोननि ते ॻाल्हाईंदो आहे, लेकिन अगरि कोई फंक्शन हूंदो, कोई ॻाल्हि हूंदी भई ॾींहं में तव्हां 1-2 बार उन्हनि सां तव्हांखे हुन सां मतिलबु थोरी आहे, तव्हांखे त पंहिंजो कमु करे हली अचिणो आहे, तव्हां हुनजी उहा बुरी ॻाल्हि नज़र बि न ईंदी तव्हांखे। त ईअं ई असांखे बि घर गृहस्थी में रही करे भई इन्हनि जो जहिड़ो बि नेचर आहे, मूंखे पंहिंजो नेचर कीअं चेंज करे इन्हनि सां गॾु हलणो आहे उहो सोचिणो आहे बसि। ऐं ज़्यादा टेंशन न करणी आहे, ज़्यादा कंहिं ॻाल्हि खे न वॾो न करो, हाय एॾो टाइम थी वियो, हाय इहा फेल थी वियो, हाय न त कुझु बि न करे आयो एग्ज़ाम में, कोई ॻाल्हि कोन्हे, है न, कोई ॻाल्हि कोन्हे। चइण में केॾो नंढी ॻाल्हि थी वेंदी आहे, हालांकि आहे भई ठीकु आहे, हाय डेडी वो की भई ईअं थी वियो, लेकिन हाणे थी वियो त थी वियो, हाणे हुनखे हाय करे करे त ॿियो ई वॾो करे छॾंदासीं न, है न। हाणे बिल्डिंग किरी पई त किरी पई, छा बि थियो त थी वियो न, हुन तव्हांखे गारियूं ॾिनई, हुन अहिड़ो कर्म करे छॾियईं, हाणे छा थींदो, चलो करे छॾियईं, हाणे छा करूं। एतिरो हल्को रहणो आहे असांखे जीवन में। अॼु ॾिसो था न माण्हू शादी कंदे कंदे हार्ट अटैक थो अची वञे, माण्हू शादी करण लाइ घोड़ी ते वेठो आहे, घोड़ी ते ई हार्ट अटैक, अहिड़ी ॻाल्हियूं थियनि थियूं, त मतिलबु केॾो माण्हू स्ट्रेस खणे थो, मतिलबु छो जी माण्हू ॾिसो प्रोग्राम कंदा आहिनि, इहो करिणो आहे, एॾी टेंशन छा जी। त इहे दुनिया में इहे जो ॻाल्हियूं थियनि थियूं न, इहे ॾिसी करे जेतिरो थी सघे न हा हुलो न करो। अॼु माण्हू नंढो सो बि प्रोग्राम करे थो, इहो करिणो आहे, हिन टाइम ते करिणो आहे, हिन विधि सां, अरे कंहिं ॾिठो कंहिं कयो। पहिरियों जो ज़मानो न आहे भई, पहिरियों त सभु माण्हू हिकु चईंदो हुयो त सभु हुनजे अॻियां पुठियां हुन अनुसार हलंदा हुया। अॼु अगरि कोई प्रोग्राम करे जो ज़िम्मेवारी खणंदो, हुनजी त छा ई हालत थी वेंदी आहे, छो जी हर इंसान पंहिंजे हिसाब सां हलंदो। हाणे कंहिं चयो भई 9 बजे ई करिणो आहे, सभु माण्हू 9 बजे एक्यूरेट तयारु थी ईंदा, तव्हांखे करिणो आहे तव्हां करो, तयारु थी अचण वारा जॾहिं ईंदा। त माण्हू घोड़ी ते वेठे ई माण्हुनि खे हार्ट अटैक थो अची वञे, स्टेज ते दुल्हा दुल्हन वेठा आहिनि, दुल्हन खे हार्ट अटैक थो अची वञे, डपु, डर, घबराहट, टेंशन। त अहिड़ी टेंशन करो ई छो था, अहिड़ो असांखे करिणो ई छा आहे, है न। अहिड़ी ज़ोर ज़बरदस्ती करणी ई न आहे, न छोरे सां करणी आहे, न छोरी सां करणी आहे, जंहिंजे कारण उहो वीचारो हुनखे हार्ट अटैक अचे। मतिलबु ॾिसो दुनिया में माण्हू एतिरो बि सहन नथो करे सघे, है न। हाणे जो बि कारण हूंदो भई, उहो त हुन छोरे जी आत्मा खे ई पतो हुयो कि हुन अहिड़ो छा सोचईं, हुनखे छा शादी न करणी हुई, या टेंशन, या घबराहट, या एॾो शोर शराबो हुनखे सहन न थियो, हुनजे शरीर खे, या जो बि थियो, है न। त इहे हार्ट अटैक छो ईंदो आहे भई, हिकदमि सां हार्ट हलणु, ब्लड जो उहो कंदो आहे न भई, ब्लड खे हेॾे होॾे कंदो रहंदो आहे। त मतिलबु जॾहिं असां अगरि नॉर्मल रहूं, अॼु ॾिसो हाणे ई माण्हू असांखे कोई ॻाल्हि ॿुधाए थो त केॾो माण्हुनि जो शरीर ई हिली थो वञे, न त मतिलबु ॻाल्हि ॿुधण सां जॾहिं छा कीअं इहे सभु थींदा आहिनि वीचार, त हुन सां असांजे शरीर अंदरि इफेक्ट थींदो आहे, हुन में अलॻि शरीर जा जेका अंदरि कमु थिए थो न, हुन सां उहो डिस्टर्ब थी वेंदा आहिनि। हिकदमि हल्को रहणो आहे,
कोई ॻाल्हि कोन्हे, ॿार खे स्कूल मोकिलिणो आहे त हुन टाइम ते न उथियो, लेट उथियो, चलो कोई ॻाल्हि कोन्हे, थी वियो न, थी वियो, हाणे छा कंदासीं? हा न, ॿार अगरि चलो स्कूल ते पहुचियो, लेट थी वियो, स्कूल वारे गेट बंदि करे छॾी, कोई ॻाल्हि कोन्हे। शिक्षा वठो भई, ठीकु आहे, अॻियां खां असां जल्दी ईंदासीं, लेकिन टेंशन बिल्कुलु बि असांखे पंहिंजे शरीर खे हिन समय पंहिंजे शरीर खे टेंशन न ॾियो। अंदरि कोई बि ॻाल्हि असां ईअं मन में ईअं न सोचूं जंहिंजे कारण असांजे शरीर में, छो जो जॾहिं मन में सोचंदा आहियूं न, अरे इहो छा थियो हुयो, छा थी वियो, ईअं हूअं, त हुनजे कारण पंहिंजे शरीर ते इफेक्ट थींदो। अच्छा, मीठी मीठी सिकिल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। बाबा खे यादि करो। ओम शांति।